तो संगवारी हो, देख सकत हो कितना ज्यादा पानी गिरत हवय, एकदम बड़े बड़े, देख सकत हो एकदम बड़े बड़े बूंद के गिरत हवय। और नेट भी निकल गे संगवारी हो एदे। तो संगवारी हो, अभी बजत हवय 10 बज के 30 मिनट और पति देव लाए हे मोर बर पाव भाजी अउ कचौड़ी। लेकिन कचौड़ी ना मोला कम से कम 6-7 साल जरूर हो गए हे, मैं नहीं खाया हूँ। मोला अच्छा नहीं लागे कचौड़ी ह, मतलब अच्छा लगा, एकदम फेवरेट रहिस हे। फिर ना एक झन के बर्थडे में गए रहे और ओमा पूरा अंदर में ना जीरा ला डाल दे रहिस, पता है, जीरा नहीं, सौंफ, सौंफ ला डाल दे रहिस पूरा अंदर में, मसाला वाला रहिस हे, इतना घटिया लागिस, तब ले मैं छोड़ दिया। और ये लाहे पाव भाजी, और पाव भाजी ले मैं करीब 1 साल हो गए खावत, बल्कि 1 साल हो गए खाए नहीं हो, आज खात हूँ 1 साल बाद। रहा पाव भाजी संगवारी हो, लेकिन गरम करे लागतिस, जर जर गे दादा। चल खोल। तो संगवारी हो, हर बार हमन ह तिल्दा जावन है ना, खाबो कहिके, त हाँ बंदेच रहा, और रायपुर जावन त याद नहीं आवे आने चीज खा। हाँ, प्लेट लाए लगी। तो संगवारी हो, मैं 1 साल बाद खाए हूँ पाव भाजी, इसे बोलत रहे हूँ, लेकिन मैं भुला गए रहे हूँ, मैं राजिम में भी खाए रहे हूँ। और उहाँ के एकदम अच्छा लगत रहिस हे और इहाँ के एकदम अच्छा लगिस हे, लेकिन जेन एकर पाव है ना संगवारी हो, तेन ह ओरिजिनल नहीं रहिस हे, मतलब कि जेन बन आथे ना, ब्रेड बन, जेन थोड़ा से मीठा मीठा लगथे, वो वाला ला इहाँ दे रहिस हे तिल्दा में। जेन अलग से आथे ना, छह ठो रहिथे जुड़े जुड़े वाला, वो वाला ब्रेड नहीं रहिस, ओला बोलथे पाव ब्रेड, त वो वाला नहीं रहिस हे, त वो मतलब कि मीठा मीठा टाइप के लगत रहिस हे, तो भी ठीक ठाक लगिस, अच्छा लगिस हे बे। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तो हम स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आज मैं यहाँ स्क्रीन ला पूरा बड़े करके व्लॉग करत हूँ। देखूँ, मतलब कि अंधेला रहिथे ना, तो फिर एकदम धुंधला आथे, ऐसे करके मैं ये वाले एंगल में नहीं शूट कर रहा हूँ ज़्यादा, वो वाले एंगल में शूट करत हूँ, काबर कि वो ह ओरिजिनल हरे तेकर नाम से। अउ आज मैं करे हूँ सुबह कन व्लॉग शूट करत हूँ, अउ लाइट भी अच्छा आवत हे ऐसे करके। तो संगवारी हो, आज मोला करना है अपन रूम के पूरा साफ सफाई। तो चलो बने रहू अपन व्लॉग में। मैं पूरा रूम के साफ सफाई करूँ, मतलब कि कुछ कुछ सामान मला जमाना है, एती तेती हो गए तेन मला। और बाकी ये देख सकत हो संगवारी हो, केला ला मैं कैसे रखे हूँ, कुछ इस प्रकार से। एकर नाम से येला इसने रखे हूँ, काबर कि अब बाहर में रखबे त तुरंत खराब हो जाथे, गर्मी इतना है भाई। और फ्रिज में तो रखन नहीं है ये सब चीज़ है ना, तो फिर ये वाला रूम में एसी लगे है, तो फिर ठंडा ठंडा रहिथे, इसी करके ना वैसने रखे हूँ। और मैं ये दिमाग लगा हूँ, अगर ओला इसने रख देथन, ठीक है, इसने जमीन मतलब कि टोकरी वोकरी में, तो पूरा नीचे ह गल जाथे अंदर ह। तो फिर मैं हा सोचे हूँ कि दुकान वाले मन लटका के रखथे तो खराब नहीं होवय, ऐसे करके। तो फिर मैं हा पहली बार लटका संगवारी हो, देखो कुछ इस प्रकार से लटके हवय। और पतिदेव ह फल फ्रूट लाए रहिस हे दे, आमा दो प्रकार के, मा नारियल पानी हवय, तो ये सब ले जमाहूँ। और ये जगह पूरा पेड़ पौधा रखे रहे, छोटे छोटे गमला, जेन में पूरा एदे चाटी कर दे रहिस, तो ओला बाहर करे हूँ, मतलब चाटी मन ह ओला अंदर से ऐसे उबालत रहिस, मतलब अंदर से ओला निकाल दे रहिस माटी वाला। त और साफ करना है, खिड़की थोड़ा गंदा होवत हे, एला साफ करना है बे। और ए साइड ला पूरा जमाना है संगवारी, पूरा बिखर गए तेन मन ला। और ये हा हमेशा तेल लगाही और इहीच में रखही, एती नहीं रखती। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आप मन ह, और मोर साफ सफाई ला देखो आप मन। तो संगवारी हो, समझ सकथो आप मन ह कि आज मैं ह डीप क्लीनिंग करत हूँ, काबर कि आज मैं ह पूरा जेन खिड़की हे तेकर अंदर बाहर ला भी साफ करत हूँ। तो वो समझबे त डीप क्लीनिंग ही होवत हे बे। और बीच बीच में करना भी चाहिए। और बहुत सारा ना संगवारी हो कचरा भी रहिथे, जेन ह ना साफ सफाई करत रहिबे ना त निकलथे। और मोला थोड़ा से जाला भी दिख गे रहिस हे, तो फिर मैं ह जाला ला भी साफ करे हूँ। और ये जगह ना संगवारी हो पर्स मन ला रखबे ना, जग ले अब्बड़ गिरथे, त मैं ह उही ला सोच समझ के रखत रहे हूँ, अब मत गिरे इस टाइप से। और बाकी पूरा साफ सफाई करत हूँ झटझट। अब एती ड्रेसिंग के पारी आ गे। ड्रेसिंग तो उतना ज़्यादा गंदा नहीं रहिस हे, काबर कि ओह अइसने ही साफ होवत रहिथे। अउ बस पतिदेव ह अपन तेल ल ना नीचे में रख देथे, बार बार बोलबे तब भी से ऊपर में रखना चाहिए ना, जेन ओकर जगह तेन जगह। तो फिर मैं जगह साफ करत हूँ संगवारी। अउ जेन अंदर हे ना, जेन मिरर के अंदर जगह ड्रेसिंग के, वो ह तो गंदा नहीं रहय, मतलब कि एकदम साफेच रहिथे वो ह। बाकी ये दे साफ सुथरा हो गे संगवारी हो। अउ ये जगह मैं ह दर्पण ला क्लीन करत हवं टिश्यू पेपर से। अउ ना जब गंदा दिखथे तभे मैं ह एला साफ करत हवं, इसे मैं ह हफ्ता में 2-3 दिन वैसे नहीं करव, जब गंदा दिखथे तहान मैं ह कर लेथव साफ ओला। अउ ये जगह तेल ला ढालत रहे हव, एक ठोक डब्बा में थोड़ा सा बाचे रहिस त ओमा करे हवं। अउ ये जगह संगवारी हो पर्दा ला मैं ह लगाए हवं, मोला अच्छा लगथे तेकरे नाम से लगाए हव। मैं फेरी लाइट भी लगाए रहे हव, लेकिन ना वो ह मतलब कि नहीं रुकत रहिस हे, एमा टिकत नहीं रहिस हे, त फिर ओला निकाल देव, नहीं त मस्त लाइट जले मस्त। अउ वो जगह अउ पर्दा लेके अउ रीज़न हेबे, काबर कि ना जेन धूल हे ना तेन सीधा पर्स वर्स में अउ का बोलथे, चश्मा में चल देथे, जब ना झाड़ू वाड़ू लगात रहिबे त। साफ सफाई तो हो चुके हे, आप ला दिखात हव, ये रहा पूरा लुक। साफ सफाई होए के बाद, एती जमे के बाद, एमे अच्छा से दिखही, ये क्लियर क्लियर देख सकत हो। अच्छा लगत कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू। अउ बाकी अतना कन कचरा निकलिस हवय, जेन ह एक्स्ट्रा सामान रहिस हवय। अउ संगवारी हो, बाकी बेड साइड ह तो पूरा साफ सुथरा ही हे, बस ओ साइड के बस ले जमाए लगही। बाकी चलो, ये सब चीज़ तो होगे, साफ सफाई करके मिलथव, मतलब ये मतलब बाहर के मिलथव। त देख सकत हो संगवारी हो, कतना सारा कचरा निकले हेबे, मतलब कि ना जेन काम के चीज नहीं रहे तेनो मन ह ना रखा जथे, अउ जब ना ओला डीप क्लीनिंग करबे ना तभे वो चीज मन निकलथे, अउ डेली वो जगह ले हटावत रहिबे तब भी कइसनो ना कइसनो होवय रुकिच जथे। मतलब कि इतना सारा पर्ची ही आथे हमर मन करा, मतलब कि ना गाड़ी के बहुत सारा पर्ची, गाड़ी के सामान मन के। तो फिर ये अउ ना डब्बा मन ह कुछ कुछ खाली हो जाथे, तेनो मन ह रखाए रहिथे, अउ काम आही, अउ काम आही, ऐसे कर करके बहुत झन करा यही प्रॉब्लम होथे संगवारी हो। अउ काम आही ऐसे करके हमर रखे रहिथन, अउ वो कोई काम नहीं आवय, अउ कचरा बस पूरा भरे रहिथे। अउ ए जगह पूरा मैं ह झाड़ू करे हवं, अउ देख सकत हो नवा झाड़ू हरे ना, त अउ थोड़ा सा ओमा ए ओकर भुरका मन ह निकलत रहिस हवय। बाकी हो गे मोर झाड़ू वाड़ू, अब पोछा करहूँ। तो संगवारी हो, पूरा काम वाम हो चुके हे, बस पोछा बस लगाना हे, वो तो 2 मिनट के काम हरे। अउ मैं पोछा ला, मतलब कि जेन डंडा वाला आथे ना, वो में मैं हा ज़्यादा लगाथव, अउ ऐसे बैठ के भी लगाथव, मतलब कि 3-3, 4-4 दिन में, एक हफ्ता में बैठ के वाला भी लगाथव, काबर कि जेन गंदा रहिथे वो ह ना, मतलब कि साइड साइड के, तीर तीर के वाला डंडा पोछा में नहीं निकले, हाथ से ही निकलथे। अउ ना कोना कोना ला भी एकदम अच्छा से साफ करथे, समझबे त। जेन हाथ वाला पोछा हे तेन ह तो हाथ से ही लगाथव संगवारी हो मैं ह। अउ ज़्यादातर मतलब कि डंडा से लगाथव, अउ जैसे गंदा हो गई इसे टाइप से लगथे मोला, तो फिर मैं ह हाथ से लगाथव। अउ बेड बस ला अब जमाना हे, मतलब कि ओढ़े के लगे आना वैसे, बाकी सब चीज़ तो हो गई, काम डन हो गए। पोछा लगाहूँ ओकर बाद मैं ह नहाहूँ। ठीक है संगवारी हो, तो चलो ब्लॉग में बने रहो। अब सीधा मिलबो शाम कन। तो संगवारी हो, मैं हा नहा के आ चुके हव अउ ये वाले साड़ी ला पहिने हव आज। आज थोड़ा मौसम ठीक लगत हे तेकर नाम से। अभी बाल कच्चा हे, बाल ला धोए हव तेकर नाम से। तो संगवारी हो, आज मैं करने वाला हव दो ठो वीडियो शूट, एक ठो साड़ी कलेक्शन के अउ एक ठो ब्लाउज कलेक्शन के, डिजाइनर ब्लाउज अउ सिंपल साड़ी घर पहिने वाला। तो ये जगह निकाल के रख चुके हव संगवारी हो, अउ एला अभी डालना हे वॉशिंग मशीन में दोनों ला। तो चलो। तो संगवारी हो, अभी मैं खाहूँ खाना, मतलब रोटी खाहूँ। तो फिर का सब्जी बने हे? आज बने हे भजिया कढ़ी। ये देखो, आप नहीं होती मैडम तो पता नहीं क्या होता। Thank you madam. चलते हैं, हाँ मैडम, चलिए भैया। वो कान नहीं देथे जी पप्पू। तो मैं का जानत हूँ? कभी भी ओला देबे। तोला नहीं देना है? हाँ, माल देबे। हाँ। 200-250 फिर नुकसान हो जाथे। तोर में नहीं मिले? हाँ, हाँ। या, तब मैं तो रूम में रखे, मतलब इही लेगत होबे कि मैं इही दे परे हूँ। नहीं, अब याद रखबे। हाँ। कुछ रूम में चेंजेस दिखत हे, बदलाव। नहीं। ढंग से देखबे तभे दिखही। गौर आजमा, गौर कर। कुछ नहीं। दादा रे, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं। तें साड़ी पहने तेला जानथँव मैं। नहीं, साड़ी पहने हाँ, बाकी ओकर छोड़, ड्रेसिंग ला देख। ओहू मन नहीं दिखत हे। नहीं दिखत हे? जा पास में जाके देख। हाँ, दिखत गा, लेकिन वो इन्हें नहीं दिखा, इसने लगा सेम। दादा रे, पूरा जमाए हो, एक ठन तो दिखत नहीं है। नहीं दिखत मोला भैया, वो इसने लागत। दादा रे, कोई मतलब नहीं है, जमा मत जमाते है ना। बहुत मतलब है का? का इसे त तोला त कुछ फरक नहीं पड़त ना, बता। हाँ। तो संगवारी हो, कोई फरक नहीं पड़त हे। संगवारी हो, कल के पाव भाजी बाचे रहिस हे, मतलब कि ओकर पाव तो सिरा गे रहिस हे, भाजी बाचे रहिस हे, तेला गरम करे हव अउ ब्रेड ला सेके हव। तो देख सकत हव संगवारी हो, ये भाजी हरे अउ ये ब्रेड ला अभी बटर में सेके हव, तो येला मैं ह खाहूँ। तो संगवारी हो, ये वाले ब्रेड में मैं ह खाए हव ना, तो ज़्यादा अच्छा लगिस हे कल वाले ब्रेड से, काबर कि कल वाले जेन ब्रेड रहिस ना, तेन पूरा मीठा मीठा ही लगत रहिस हे, अउ बाकी अच्छा टेस्ट तो रहिस हे भाजी में। अउ ये वाले ब्रेड में खाओ ना, तो अच्छा लगिस हे, अउ गरम गरम भी रहिस हे, अउ रात कन के है ना ठंडा हो गई रहिस हे लावत लावत, तो फिर एमा अउ ज़्यादा मजा आइस हे, एकदम टेस्टी लगिस हे संगवारी हो। अउ ना मैं हा प्याज डाल डाल के खावत रहे हव। अउ जाबो ना तिल्दा, तब सीधा ताज़ा ही खाबो, मैं मंगावा नहीं, काबर कि जेन टेस्ट रहिथे तेन ताज़ा में ही रहिथे। आप मन खुद जानथव, जेन ताज़ा ताज़ा चीज़ खाबे तेन में ज़्यादा टेस्ट रहिथे, अउ ना जब ठंडा हो जाथे तो बिल्कुल भी टेस्ट नहीं रहा। अउ एग रोल भी वैसने होथे संगवारी हो, जेन ना ठंडा रहिथे तेन बिल्कुल अच्छा नहीं लागा, गरम गरम में एक नंबर लागथे। तो ओ जगह मोर सबो सिरा गे पाव भाजी, अउ मैं खा डरे हव, अब बर्तन मांजे ल जात हव। संगवारी हो, अभी मैं हा किचन में आ चुके हव, खाना बनाए के चालू कर डरे हवा। तो ए जगह मैं हा अभी बनावत हवा कुंदरू के सब्जी, चना कुंदरू बनाहूँ संगवारी हो। अउ एती बर चना तको ह उबल चुके हे, अउ एती बर दूध ह पकत हवय। अउ अभी चावल ल 10 मिनट बाद रखहूँ, 7:30 बजे रखहूँ, तेकर नाम से। तो वैसे भी चना कुंदरू काय रेसिपी दे रहे हैं ना, तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।